तो हेलो भैया, आप सबके बीच हम सुमन निषाद बहुत ही सुंदर आज सोहर गीत आप सबके बीच लाए हैं। तो सुने और कमेंट में ज़रूर बताएं कैसे लगा। तो अगर जैसे बच्चे जन्म लेते हैं, बच्चे पैदा होते हैं तो केहू केहू के मूर पड़ जाता है, कोनो मतलब केहू बच्चन के, तो हमें गावा जाता है या ना पढ़े तो भी गावा जाता है, ऐसी बात। लेकिन अगर पढ़ा रहा था तो आप गावें तो और अच्छा रहा था। तो बहुत सुंदर मूर शांति के गीत है ये सोहर, आप लोग सुने और कमेंट में ज़रूर बतावें। ये गीत के लास्ट तक सुने तो बहुत ही अच्छा लगे। ननद भौजाई और भाई के बीच ये सोहर गीत है। ससुरे से आवेली ना नदिया डेवढ़िया के ठाढ़ भई, डेवढ़िया के ठाढ़ भई हो। भैया जब तोहरे होई हैं बेटउआ हम ही काऊ देबा, हम ही काऊ देबा हो। भैया जब तोहरे होई हैं बेटउआ हम ही काऊ देबा, हम ही काऊ देबा हो। सुनहूँ सुनऊ मोरी बहिनी तुहाई मोरी, सब केहू तुहाई मोरी सब केहू हो। बहिनी जब हमरे होई हैं बेटउआ, बेटउआ देई देबई बेटउआ नेवा छावर हो। बीती गईले 8वां महीनवा नवाए के लागत, नवाए के लागत हो। सखिया हो तभी आन पह फाटई तो हो रीला हो, रील करई हो रीला जा नमली है हो। सखिया हो तभी आन पह फाटई तो हो रीला जा नमली है, हो रीला जा नमली है हो। घर में से निकरई ना नदिया तो भौजिया रज करई, भौजिया रज करई हो। भौजिया तोहरे जनम हो रिलवा, हो रिलवा नेवा छावर बेटउआ नेवा छावर हो। भौजिया तोहरे जनम हो रिलवा भतीजवा नेवा छावर, भतीजवा नेवा छावर हो। ससुरे से आई लीना नदिया तो भौजिया रज करई, भौजिया रज करई हो। ननदी नाही देबई अपना बेटउआ रूसल घरे जायू, रूसल घरे जायू हो। ननदी नाही देबई अपना बेटउआ रूसल घरे जायू, रूसल घरे जायू हो। घर में से निकरई पियवा त धाना से रज करई, धाना से रज करई हो। धाना परब बेटउआ के मुँह बहिन के देई डारेऊ, बहिन के देई डारेऊ हो। धाना परब बेटउआ के मुँह बेटउआ देऊ डारेऊ, बेटउआ देई डारेऊ हो। धाना परब बेटउआ के मुँह बहिन के देई डारेऊ, बहिन के देई डारेऊ हो। एक मन गेहूँ आपी सईबई पंडित बो लईबई, पंडित बो लईबई हो। पिया पिया हो रील के मुरवा पू जईबई ननद के नाही देबई, ननद के नाही देबई हो।
एक मन गेहूँ आधो वही बई तो धोई के पी सही बई तो धोई के पी सही बई हो। पिया आंगने में पंडित बो लई बई तो मूढ़वपू जई बई तो मूढ़वपू जई बई हो। पिया आंगने में पंडित बो लई बई तो मूढ़वपू जई बई ननद के नाही दे बई ननद के नाही दे बई हो। चला जा बई देश भी देश बहिनिया के कारण बहिनिया के कारण हो। धना चला जा बई देश भी देश बहिनिया के कारण बहिनिया के कारण हो। ओबरी में डर बई लंगिया होरी लके खे लौबई होरी लके खे लौबई तो हाई बीस रउबई तो हाई बीस रउबई हो। पिया ओबरी में डर बई लंगिया होरी लके खे लौबई तो हाई बीस रउबई तो हाई बीस रउबई हो।